जय सिया राम, जय जोहार संगवारी हो। ये सुंदरकांड ला विचार के कांड भी कहे गे हे। काबर कोई भी काम ला करे से पहिली अनेक बार विचार करे, फिर काम ला करे हे। कइसे? पुर रखवारे देख बहु कपि मन कीन्ह विचार, करे विचार करौं का भाई, कपि करे हृदय विचार। दीन्ह मुद्रिका डारि तब सीता मन विचार कर नाना, मधुर वचन बोले हनुमाना। ब्रह्मास्त्र तहि साधा कपि मन कीन्ह विचार, जो न ब्रह्म सर मानौ तो महिमा घटै अपार। एकर सेती सुंदर सज्जनो, सुंदर शब्द के अनेक बार प्रयोग करे हे बाबा जी ह सुंदरकांड में। जइसे सिंधु तीर एक भूधर सुंदर, श्याम सरोज दाम सम सुंदर, लागि देखि सुंदर फल रूखा, लगे कहन कथा अति सुंदर, राम नाम अंकित अति सुंदर, सगुन भये सुंदर शुभ नाना, सहज कृपन सन सुंदर नीति। एकर सेती ये कांड ल सुंदर किहिस। सुंदरकांड में 60 दोहा लिखे हे, जेमे 30 दोहा में प्रभु राम के चर्चा हे सज्जनो, तो 30 दोहा में मोर हनुमान के चर्चा हे। यानी कि भक्त और भगवान ल इहाँ बराबर के दर्जा मिले हे। एकर सेती ये सुंदर, सुन धन कर धन अंदर, कान में सुन, मन में गुन, हृदय में धर अउ सीधा अंदर कर। एकर सेती सुंदर। बोल लखन सिया रामचंद्र की जय।